सप्तधारा के सामर्थ्य से, शक्ति से हम देश को नई ऊंचाई, नई गति देंगे और नए लक्ष्यों को पार करने वाला বিকশিত ভারত গড়ার নীল নকশা 2047 সালের মধ্যে ভারতকে উন্নত দেশ হিসেবে গড়ে তুলতে বড় পরিকল্পনা ঘোষণা করে দিলেন প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী। স্বাধীনতা দিবসে লালকেল্লা থেকে জাতির উদ্দেশ্যে ভাষণে তিনি সপ্তধারা নামে 7টি গুরুত্বপূর্ণ ক্ষেত্রের কথা তুলে ধরেন। শনিবার সকালে লালকেল্লা যেন এক নতুন স্বপ্ন দেখার পথের সাক্ষী হয়ে থাকলো। দেশের 80তম স্বাধীনতা দিবসে জাতীয় পতাকা উত্তোলন করে প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী অতীত টেনে শোনালেন এক নতুন ভবিষ্যতের গল্প, যে গল্পের মূল সুর উন্নত ভারত, বিকশিত ভারত, আর সেই স্বপ্ন পূরণের পথ দেখাবে 7টি নদীর মেলবন্ধনের মতো এক নতুন ধারা। প্রধানমন্ত্রী যার নাম দিলেন শক্তি কি সপ্তধারা। प्राचीर से मैं देश के सामने शक्ति की सप्तधारा का आह्वान करता हूं। দেশের প্রাচীন ঐতিহ্যে সপ্তসিন্ধুর এক বিশেষ মাহাত্ম্য রয়েছে। সেই 7টি নদীর অববাহিকাতেই গড়ে উঠেছিল প্রাচীন ভারতের সভ্যতা। প্রধানমন্ত্রী মোদী স্বাধীনতা দিবসের ভাষণে সেই সপ্তসিন্ধুর প্রসঙ্গই ফিরিয়ে আনতে চাইলেন আধুনিক অর্থনীতির ময়দানে। স্পষ্ট জানিয়ে দিলেন, আগামী দিনে দেশকে নতুন উচ্চতায় নিয়ে যেতে গেলে যে নতুন গতির প্রয়োজন, তার মূল চালিকা শক্তি হবে এই সপ্তধারা। তার কথায়, বিগত 7 দশকে যা সম্ভব হয়নি, আগামী 5 থেকে 7 বছরের মধ্যে এই সপ্তধারার শক্তিতে সেই অধরা স্বপ্ন সত্যি করব। দিলেন শক্তি কি সপ্তধারা। आने वाले 5-7 साल में जो पिछले 5-7 दशक में नहीं हुआ, वो सप्तधारा के सामर्थ्य से, शक्ति से हम देश को नई ऊंचाई, नई गति देंगे और नए लक्ष्यों को पार करने वाला सामर्थ्य देंगे। और इसके साथ साथ देश की युवा शक्ति का सामर्थ्य का भरपूर राष्ट्र निर्माण में उपयोग होगा। उनकी शक्ति। কিন্তু কি এই সপ্তধারা? কেন একেই বলা হচ্ছে ভারতের অর্থনৈতিক ও সামাজিক পরিবর্তনের ব্লুপ্রিন্ট? 2047 সালের মধ্যে বিকশিত ভারত গড়ে তোলার যে লক্ষ্য স্থির করেছে মোদী সরকার, তার কাণ্ডারি হয়ে থাকবে 7 শক্তি। মোদী জানিয়েছেন, স্বপ্ন সফল করার জন্য 7টি ক্ষেত্রেই জোর দেওয়া হচ্ছে। দেশের উন্নয়নের লক্ষ্যে 7 দফা সংস্কার কর্মসূচির কথা বলেছেন মোদী। এই 7টি স্তম্ভের ওপর দাঁড়িয়ে গড়ে উঠবে আগামী দিনের ভারত, যার প্রথমেই রয়েছে উৎপাদন শক্তি। বাজার নয়, ভারত হবে গ্লোবাল সাপ্লায়ার। প্রধানমন্ত্রীর কথায়, গোটা বিশ্ব যখন শুধু নিজের কথা ভাবছে, তখন ভারত শুধু অন্যের তৈরি জিনিসের বাজার হয়ে বসে থাকতে পারে না। খরচে, গুণমানে আর বিপুল উৎপাদনে ভারতীয় পণ্যকে বিশ্বের দরবারে সেরা হতে হবে। ভারতকে হয়ে উঠতে হবে বিশ্বের অন্যতম প্রধান যোগানদার বা গ্লোবাল সাপ্লায়ার। দেশের নানা প্রান্তে উৎপাদন বৃদ্ধির ক্ষেত্রে জোর দেবে সরকার, তবেই বিকাশের পথ প্রশস্ত হবে। धारा की पहली शक्ति है मैन्युफैक्चरिंग पावर। मेरे प्यारे देशवासियों, हमें मैन्युफैक्चरिंग सेक्टर को बहुत आगे बढ़ाना होगा और प्रोडक्शन बढ़ाने के साथ साथ हमें छोटे छोटे पुर्जे भी बनाने हैं और बड़े बड़े प्रोडक्ट भी बनाने हैं। पूरा वैल्यू चेन हमारा होना चाहिए और उसे लेकर के चलना। हमें कंपोनेंट भी चाहिए और हमें कंप्लीट मैन्युफैक्चरिंग भी चाहिए, कंप्लीट प्रोडक्ट भी चाहिए। डिजाइन से लेकर मैन्युफैक्चरिंग तक भारत को ग्लोबल सप्लाई चेन का भरोसामंद केंद्र बनना हो। हमें कॉस्ट, क्वालिटी और स्केल, इसके विषय में वैश्विक मानदंडों से खरा उतरना पड़ेगा। हमारी फैक्ट्रीज कॉम्पिटिटिव हो, हमारे प्रोडक्ट्स यूजर फ्रेंडली हो, हमारा पैकेजिंग दुनिया के लोगों को लुभावने वाला हो, आकर्षित करने वाला हो, हमारा जीरो डिफेक्ट प्रिसिजन मैन्युफैक्चरिंग, ये हमारी पहचान बनना। ग्लोबल मार्केट में हमारी पहचान विश्वसनीयता और गुणवत्ता के आधार पर होनी चाहिए। কৃষি ও খাদ্য প্রক্রিয়াকরণ, ক্ষেত থেকে সরাসরি বিশ্ববাজার। এখন আর কেবল দেশের পেট ভরানো নয়, ভারতীয় কৃষকের উৎপাদিত ফসল যাবে বিদেশের বাজারে। ভারতের মাটি ও কৃষকের হাতে যে জাদু আছে, ताके বিশ্বের ঘরে ঘরে পৌঁছে দেওয়াই দ্বিতীয় লক্ষ্য। इस सप्तधारा की दूसरी शक्ति है कृषि और फूड प्रोडक्शन, फूड प्रोसेसिंग। हमें इस दिशा में आगे बढ़ना होगा। हमारे किसानों ने, अब दुनिया के बाजार खुल चुके हैं, एफपीए के कारण हमें एक बहुत बड़ा मार्केट मिल रहा है। हमें वहां पहुंचना है, हमें उस जगह को हाथ लगाना है। हमें खेत से लेकर एक्सपोर्ट मार्केट, क्या कुछ नहीं है हमारे पास, वो ग्लोबल ब्रांड्स बनने चाहिए। हमारे किसान केमिकल फ्री खेती को बल देंगे,
दुनिया में इनकी मांग और बढ़ने वाली है और जो ग्लोबल पैरामीटर्स के अंदर हर प्रकार से सिद्ध होने वाले हमारे एग्रो प्रोडक्ट होंगे तो दुनिया में हम आसानी से पहुंच पाएंगे। কৃত্রিম বুদ্ধিমত্তা থেকে দেশের তৈরি 6G তা ইউপিআই আর ডিজিটাল পাবলিক ইনফ্রাস্ট্রাকচার দিয়েই প্রমাণ হয়ে গিয়েছে, কিন্তু মোদির চোখ এখন আরও দূরে। এআই, কোয়ান্টাম টেকনোলজি, স্পেস, রোবোটিক্স এবং ডেটা সেন্টারের মতো ভবিষ্যতের প্রযুক্তিকে ভারতে ডানা মেলতে হবে। লক্ষ্য একটাই, দেশীয় প্রযুক্তিতে তৈরি মেড ইন ইন্ডিয়া 6G যেন পৌঁছে যায় ভারতের শেষ প্রান্তের মানুষটির কাছেও। मेरी सप्तधारा की तीसरी शक्ति है टेक्नोलॉजी और इनोवेशन। मेरे प्यारे देशवासियों, आज जमाना एआई का है, क्वांटम का है, स्पेस का है, रोबोटिक्स का है, डेटा सेंटर्स का है। पूरी तरह एक नया क्षेत्र खुल चुका है और इमर्जिंग टेक्नोलॉजी ये भी हर पल हमें चुनौती दे रही है और इसलिए देश को दुनिया के लिए मार्केट नहीं बना देना, हमें इनोवेशन का हब बनना है। हमने यूपीआई और डिजिटल पब्लिक इंफ्रास्ट्रक्चर में लोहा मनवा लिया है, हमारी ताकत का परिचय करवा दिया है। अब भारत को डिजिटल पब्लिक टेक्नोलॉजी उसको भी दुनिया के कोने कोने तक पहुंचाना है। भारत को नेक्स्ट जनरेशन कम्युनिकेशन टेक्नोलॉजी में लीड करना है। मेड इन इंडिया 6G हर कोने में पहुंचे, ये हमारा लक्ष्य होना चाहिए। और हम হাই স্পিড রেল ও সমুদ্রের হাতছানি, গতিশক্তি প্রকল্পে জোর দেওয়া হচ্ছে দেশের আধুনিকতম গণপরিবহনে। বুলেট ট্রেন ও হাই স্পিড রেলে যেমন শহরের সঙ্গে শহর জোড়া হবে, ঠিক তেমনই নজর থাকবে পোর্ট লেড ডেভেলপমেন্ট বা বন্দর ভিত্তিক বাণিজ্যের ওপর। सप्तधारा की चौथी शक्ति है गति शक्ति। ये गति शक्ति देश के अंदर सीमलेस फास्ट कनेक्टिविटी पर हमें बल देना होगा। शहरों को हाई स्पीड रेल से हमें जोड़ना होगा। मॉडर्न हाईवे चाहिए, इनलैंड वाटरवेज चाहिए, एयरपोर्ट चाहिए, मल्टी मॉडल लॉजिस्टिक की व्यवस्था चाहिए। हमें पोर्ट को सिर्फ सामान उतारना चढ़ाने की जगह नहीं, दुनिया के शिप्स आकर के लंगर हो जाए इतना नहीं, हमें हमारे पोर्ट्स को पोर्ट लेड डेवलपमेंट ग्रोथ की दिशा में हमें आगे बढ़ना होगा। অস্ত্র কেনার দিন শেষ, এবার অস্ত্র যোগানের পালা। ভারতের প্রতিরক্ষা খাতকে স্বাবলম্বী করা এই রূপরেখার অন্যতম প্রধান লক্ষ্য। বিদেশ থেকে শুধুমাত্র আধুনিক যুদ্ধাস্ত্র কিনে আনা নয়, ভারত নিজে সেই সমস্ত হাইপারসনিক প্রযুক্তির অস্ত্র তৈরি করবে এবং বিশ্বের বাজারে অন্যতম বড় সামরিক সরঞ্জাম সরবরাহকারী দেশ হিসেবে নিজেকে প্রতিষ্ঠা করবে। हमारी पांचवी शक्ति है सप्तधारा की, वो है रक्षा शक्ति। और ये रक्षा शक्ति का महत्व हर प्रकार से है। मेरे प्यारे देशवासियों, डिफेंस में आत्मनिर्भर होना अब भारत ने अनुभव कर लिया, दुनिया ने अनुभव कर लिया है, इसके बिना कोई चारा नहीं है। विश्व जब अपनी अपनी ही सोच रहा है तब भारत विश्व के लिए बाजार बन करके नहीं रह सकता है। हमें डिफेंस के क्षेत्र में आत्मनिर्भर होना हुआ, नेक्स्ट जनरेशन डिफेंस टेक्नोलॉजी डेवलप करके हमें ग्लोबल सप्लायर बनने की दिशा में हमें लक्ष्य लेकर के चलना है। हमें ड्रोन, काउंटर ड्रोन सिस्टम को विकसित करना होगा और हाइपरसोनिक डिफेंस टेक्नोलॉजीज उस पर हमें लीडरशिप लेनी होगी। साथियों, साइबर सुरक्षा भी आज हर घर के लिए एक समस्या बन रही है। वो भी एक रक्षा का क्षेत्र है जिसमें हमारे युवाओं की जो सामर्थ्य है, उस सामर्थ्य का उपयोग हम देश के और दुनिया के लिए कर सकते हैं। গ্রিন ও ব্লু ইকোনমি, পরিবেশ বান্ধব অর্থনীতি আগামী দিনের ভবিষ্যৎ। গ্রিন হাইড্রোজেন, পুনর্ব্যবহারযোগ্য শক্তি এবং শক্তি সঞ্চয়ের ক্ষেত্রে বিশ্বকে পথ দেখাবে ভারত। পাশাপাশি বিশাল সমুদ্র সৈকত ও জলসম্পদকে কাজে লাগিয়ে ব্লু ইকোনমির নতুন দিগন্ত উন্মোচন করা হবে। টেক, যেখানে সমুদ্রে মাছ চাষ থেকে শুরু করে কোস্টাল ট্যুরিজম ও ওশান টেকনোলজি তৈরি করবে লাখ লাখ নতুন কর্মসংস্থান। दुनिया के लिए कर सकते हैं। हमारी सप्तधारा की छठी शक्ति है ग्रीन इकोनॉमी, ब्लू इकोनॉमी, जो ग्रीन जॉब को भी जन्म देती है। हमें ग्रीन हाइड्रोजन, रिन्यूएबल एनर्जी, एनर्जी स्टोरेज, ग्रीन मोबिलिटी, ग्रीन मैन्युफैक्चरिंग इन ग्लोबल स्केल हमें पा करके रहना है। हमें दुनिया जब ग्लोबल वार्मिंग की चर्चा करती रहती है, हम रास्ते खोजते रहते हैं, हम समस्याओं का समाधान दे रहे हैं और भारत ये ग्रीन मूवमेंट का बहुत बड़ा सामर्थ्य लेकर के चलिए। भारत के पास ब्लू इकोनॉमी के लिए भी
बहुत बड़ा अवसर है, बहुत बड़ा लंबा हमारा कोस्ट लाइन है। ब्लू इकोनॉमी के लिए बहुत बड़े अवसर हैं, फिशरीज है, कोस्टल टूरिज्म है, ओशन टेक्नोलॉजी है। ऐसे कितने ही क्षेत्र हैं जिसमें हम आगे बढ़ सकते हैं। যোগা ও আয়ুর্বেদে বিশ্ব জয়ের লক্ষ্যে ভারত। ভারতের আসল শক্তি লুকিয়ে আছে তার সংস্কৃতিতে। যোগ, আয়ুর্বেদ, ভেষজ চিকিৎসা, ভারতের সমৃদ্ধ ইতিহাস এবং সৃষ্টিশীল সংস্কৃতি হলো দেশের সফট পাওয়ার। भारत सप्त धारा की जब बात करके लेकर चला है तब हमारी सातवीं धारा है और दुनिया के लिए इसका अपना भी एक महत्व है और वो है भारत का सॉफ्ट पावर। भारत के सॉफ्ट पावर की ताकत है। आज योग ने पूरी दुनिया को भारत के साथ जोड़ के रखा हुआ है। योग दुनिया के लिए एक ऊर्जा बनता जा रहा है। এর আগে 2022 সালে দেশের 75তম স্বাধীনতা দিবসের অনুষ্ঠানে লালকেল্লা থেকে 5 প্রতিজ্ঞার কথা বলেছিলেন মোদি। এবার শক্তির শব্দধারা জোর দিয়ে দেশকে এগিয়ে নিয়ে যাওয়ার প্রতিজ্ঞা করলেন প্রধানমন্ত্রী। মোদির দৃঢ় বার্তা, আগামী 2047 সালের মধ্যে বিকশিত ভারত গড়ার যে লক্ষ্য দেশ নিয়েছে তার জন্য আগামী 5 থেকে 7 বছর হতে চলেছে সবচেয়ে গুরুত্বপূর্ণ সময়। ব্যুরো রিপোর্ট, সময় কলকাতা।